ऐं मदीने वारे साईं फरमायो लहुरमतुल मोमिने इंदल्लाहि आज़म मिन हुरमतिक मालिही व दमिही। ए काबा मोमिन बाने जी इज्जत तो काबे का मथे आ। मोमिन बाने जो खून ऐं मोमिन बाने जो माल इहो बि अल्लाह वटि शान वारो वा। के मोमिन जो माल फबाए, के मोमिन जो खून हारे, अल्लाह ताला उन ते डमर पोवा, अल्लाह उन ते कावड़ पोवा। मदीने वारे साईं फरमायो के मोमिन के जेको ईज़ाए थो वो अल्लाह जे डमर ऐं कहर के सख्त करे थो। तवां के तांजा दोस्त वणंदा आहिनि न, तवां के तांजा यार वणंदा आहिनि, अल्लाह के भी पंहिंजा दोस्त वणंदा आहिनि। चओ अल्लाह के ॻाल्हायो रब के पंहिंजा दोस्त वणंदा आहिनि। मिठा जिए तवां पंहिंजे दोस्तन जा अंगल मञंदा आहियो, दोस्तन जूं फरमाइशूं मञंदा आहियो, अल्लाह भी पंहिंजे वलीअनि जा अंगल ऐं फरमाइशूं ईअं मञंदो आहे। सुभान अल्लाह। मुझा दोस्तों हिकड़ो वली हो मजसूब फकीर, मस्त मजसूब फकीर। रस्ते सां अचे पियो, मींहुं उठल हुजे, रस्ते में गप चिक गारो हुजे, वली मस्त फकीर अचे पियो, उन जे पेरन में जा छंडा निकता मिट्टीअ जा। को माण्हू बजड़ा संगती भाकुर पायूं अचन पिया, फकीर जे पेरन जी मिट्टी हिकड़े दोस्त जे कपड़न ते लगी त बे दोस्त के कावड़ आई, फकीर के घटवद गालाई तो मुझे यार जा कपड़ा खराब कया हन, मुझे दोस्त जा कपड़ा तो विञाया हन। फकीर के घटवद गालाई, गारियों ॾिनई, फकीर वरंदी न ॾिनी, फकीर जवाब न ॾिनो, बस गाटो मथे करे ॾिठई, सरव मथे निहाई, गर्दन हेठ कयई। वो माण्हू जेको ॻाल्हाए पियो न गारियूं पियो ॾिए पंहिंजे यार जे ख़ातिर, पेर तिरकियुस किरियो, गाटो भॼी पियो उते जो उते मरी पियो। के माण्हू चयो फकीर तो हिनखे पिटियो आहे, हिनखे बददुआ ॾिनी आहे। फरमाईंदा बा मूं पिटियो नाहे, यारनि खे यारनि जे करे कावड़ ईंदी आहे। हिन जे यार जे बदन ते मिट्टी लगी, यार न सठी, हिन जॾहिं मूंखे गारियूं ॾिनियूं त मुंहिंजे यार न सठियूं। मूं न पिटियो आहे, मूं न गार ॾिनी आहे, पर मुंहिंजे यार खे ग़ैरत आई, मुंहिंजे यार खे कावड़ आई, उन हिन जो गाटो भञी छॾियो आहे। पुट शींहं सां खइजे पर अल्लाह जे फकीर सां न खइजे। कंहिं अल्लाह वारे जी दिलि न ॾुखाइजे, उन्हनि खां फ़ाइदो वठो, दुआ वठो, उन्हनि जे दर ते वञो, आस्थाने ते वञो, अक़ीदत सां मोहब्बत सां वञो, पर कंहिं फ़कीर जी दिलि न ॾुखाइजे। छो त फ़कीर जेके लफ़्ज़ कढंदो आहे उहे थी पवंदा आहिनि। ॻाल्हायो, फ़कीर जेके लफ़्ज़ कढंदो आहे न